Sakisita Jojolopa le Jemasi. Yan yita the Tono Ji Chikpinta Nyani Sutan Hapaya Manna Jana Wayachana Guru. Hawayagu Sutan Hapaya Manna Jinswangu. परमेश्वरीय वचन श्रेष्ठ गीत 2 अध्यायको 2 पदे 32 गदु कमया दथि होया चंगु लिली स्वाथे जिमी प्रिय एपी ल्यास्पी सोया हिसिदो भम्चा थगुए शब्द थ प्रिय गुली अद्वितीय अनमोल व हिसिदो धका व्यक्त यही वो कमया दथि होया चंगु लिली स्वाथे गुली बाला वो मेपी मिसते नाप दाजैया मलो वो तस्क हिसिदुम ख धका मेपिन्ता धया चंगुदु धाठेगु मतिना झ्याप्ले थम मतिना याइम मनोया सुन्दरता योग्यता वो मूल्य या बखान यागु याइ थौयागु नापागु ख विशिष्टता वो पहिचान गथे कमलिया स्वा कमया दथि वातावरण होई अले वयागु कष्ट कठोर वातावरण खनिदै व चक्कना चुनी एन टस्क बालक होया चुनी अथिहे परमेश्वरीय मिख्या मण्डली व हरेक विश्वासी न अनमोल व विशेष जी कहे विश्वासीको अथवा झिगु विशिष्टता व पहिचान ख थौयागु निगुगु ख संसारे फरक कथ मयागु झिगु घेरा दुगु प्रतिकूलता व चुनौतिया बावजुद न यशुय मतिना जित ठगु हे विशिष्ट सौन्दर्य व पवित्रता मयागु शक्ति बिहाचनी यूहन्ना 16 अध्यायको 33 पदे 34 गदु फ संसारे छिमित दुःख जी एन साहस्या जी संसार या त ट्याकिथु अले ठौयागु स्वंगुगु ख दृष्टिकोण या शक्ति दाथेया मतिना मेपिनीको डोज वा कमा मालाचनी मखो ठुकी छि यो पिनीको दुनिया भिंगु व सुन्दरता या त लिया सम्मान यही थौयागु प्रार्थना प्रभु जिगु ल्याम्बले जिगु नुग व भावना या त रक्षे या त ग्वालियाना दिस जित संसार या हडबडी मखो छिगु परिपूर्ण इले न्यासिवने त धैर्यता व संयम बिया दिस जी जिगु भविष्य व जिगु स्वापु छिगु लाटे लहना फुक्क बिन्ती प्रार्थना येशुया नामे आमेन यकुएको सुबाडु थौयागु सुथन हापाय मन वचन्यना छिकपिन्ता पक्का है आशिष दत्त धैगु मनतुना थौया त ठुलेहते कने हाक्न नाप्लागु बाचा यासे छिकपि सक्सित यकुएको सुबा बिसे थौया त बा सुभा जय मसी जोजलपा